साईं मुंहिंजा कड़ियो गंवर जे प्यारे भाउ नईम लाखियार जे नाव ही नज़म आहे। गुलनि जे टिण जी त मौसम न आहे, अञा वक़्तु सोआ घणो दूर जाना। अञा पाण खे सहणा आहिनि सूर जाना, अञा चंड जो सफ़र पूरो न थियो आहे। अञा राति जी कान थी आहे पुॼाणी, अञा तरस दर्दनि जी लिखिजे कहाणी। ख़ताऊं कयूंसीं सज़ाऊं बि भोॻियूं, असांजे मिलण जी त मौसम न आहे। हवाऊं गुलनि थियूं इजाज़त वठी, पोइ असांखे मिलण जी इजाज़त न आहे। करण कंहिंसां वाजिब शिकायत न आहे, बहारनि जी मौसम अञा बि परे आहे, निज़ारनि जी मौसम अञा बि परे आहे। हे नादान दिलियूं वॾो शोर कनि थियूं, हुस्न ते खणी पाण खे घोर कनि थियूं। मज़ो प्यार जो हाणे माणे वठनि भल, अञा तरस के पल, अञा तरस के पल। अञा बि खिलण जी त मौसम न आहे, गुलनि जे टिण जी त मौसम न आहे। जियो महबूब साईं।